काय तकदीर आहे लोकांचं ऑप्शन लोकांचं तिथं झुमने मला मेसेज पाठवला सो डू यू वॉन्ट टू रेकॉर्ड दिस म्हणलं येस आणि रेकॉर्डिंग हे म्हणजे मी विसरलो पण झुमने आठवण करून दिली रेकॉर्ड करा काही मुलांनी सांगितलंय म्हणून फाईन सो व्हॉट इज द स्पेशालिटी ऑफ दिस टॉपिक इज यु नो इसमें हिंदी के लिए हिंदी के लिए फिर हिंदी वाला बोलेगा हिंदी इसमें डब्ल्यू एच क्वेश्चन नहीं है ओनली वर्बल क्वेश्चन और वर्बल क्वेश्चन कितना आसान है क्या करना पड़ता है सहायक क्रियापद को वाक्य के शुरू में रखो और बाकी सारा का सारा वाक्य बिना दिमाग लगाए तो रिपीट करो बन जाता है वर्बल क्वेश्चन फाइन लेकिन अभी एक थोड़ा सा दिक्कत वाली बात यह क्या बात है इसमें सहायक क्रियापद है ही नहीं है क्या नहीं है देखो अभी तक हम लोगों ने सिर्फ सहायक क्रियापद वाले वाक्य सीखे है ना अब यहां से हम लोग सिर्फ मुख्य क्रियापद वाले वाक्य सीख रहे हैं देखो आपने जितने वाक्य बनाए उसमें कहीं भी आपको सहाय क्रियापद नहीं मिलेगा है ना देखा देखो ओपन करो बुक्स कहीं भी आपको एमेजार वॉजवेयर विल बी वगैरह कुछ दिखेगा नहीं है क्या नहीं है लेकिन इससे पहले क्या था मेन वर्ब को ही नहीं था इसमें पहली बार हम लोग मेन वर्ब में एंट्री कर रहे हैं है ना और सिर्फ इसमें मेन वर्ब ही है तो ऐसे समय क्या करना है हाँ तो यह समय एक बार आया था हमारे पास वॉन्ट और वॉन्ट में आया था कि नहीं तो वहां पर क्या किया था हमने लूडस यू किया था कि नहीं डूडस तो लेकिन यहां पर सब्जेक्ट फिक्स क्या है आपको मैंने क्या बताया यू साइलेंट सब्जेक्ट है बताया कि नहीं तो so, सब्जेक्ट के लिए क्या लगेगा फिर यू कौन से ग्रुप का है ए ग्रुप का है तो so, चलो वो सब भूल जाओ यहां पर ध्यान रखो कि आपको वर्बल क्वेश्चन बनाने के लिए क्या करना है डू का यूज करना है क्या करना है और हम लोगों को वर्बल क्वेश्चन बनाना है इन शॉर्ट इसका एक स्पेशलिटी है हमने सेट बनाया और हमें समझ में आया इतना आसान इसमें कुछ क्रिएटिविटी है नहीं देर इज नो कॉम्प्लेक्सिटी नो कॉम्प्लिकेशन एकदम आसान है बस बोलने के लिए सात टाइप्स है बोलने के लिए सिर्फ सात मतलब कैसे पॉजिटिव में हम लोग वन टू वन टू वन क्या है सिंपल सेंटेंस टू क्या है क्या होता है दो वोबल क्वेश्चन होता है कि नहीं देन फिर वन है मतलब फिर सिंपल सेंटेंस आ गया फिर टू है मतलब फिर वोबल क्वेश्चन आ गया टाइप में तो ये तो होता है ना दीज आर दोन नंबर्स? फाइन फिर इधर वन टू वन इतना ही है क्योंकि टू नहीं है फिर क्यों नहीं है तो हम देखते हैं प्रैक्टिकली सो so बताओ कोई भी एक वाक्य बताओ मुझे कौन सा तो भी एक वाक्य संगा कोणते सांगते मला एक चल करू शकते कोणत्या वड्ते सांग वाला दररोज व्यायाम कोई बात नहीं चलो लेके सर okay. बदलना दररोज व्यायाम करा रोज वेट वेट रोज एक्सरसाइज करो ये वाक्य थोड़ा खतरनाक है थोड़ा सा थोड़ा सा खतरनाक है और वाक्य बताओ पहला वाक्य इतना खतरनाक मत ले लो क्योंकि इसमें थोड़ा सा मैं बताऊंगा क्या नया चीज है तो कर ले लेंगे हाँ रूम स्वच्छ कर ले रूम साफ करो या घर साफ करो लिखो घर साफ करो घर साफ करो घर साफ करो, करो। इंपरेटिव कौन सा सिंपल ना सिंपल इंपरेटिव क्या ना और क्या बोलते हैं हम लोग इसको सेट, है ना रूम साफ कर और घर साफ कर और हिंदी में घर साफ करो सो so, क्या होगा इंग्लिश में क्या होगा इसका क्लीन द अभी द क्यों आया यहां पर कि घर साफ कर मतलब किसी का भी क्या कर मान लो घर साफ कर बोला तो का काम होगा तो क्या करेगा पड़ोसी घर साफ करके आएगा बोलेगा बोले तो किसका किया बोला उधर तो वो साइड वाला घर किया साइड वाला किसने बोला तुमने तो, तो बोला घर साफ करो लेकिन घर मतलब जिस घर में आप रहते हो वो ही साफ करने के लिए बोला हुआ है तो बोलने वाले को और सुनने वाले को ये क्लियर है कि कौन सा घर साफ करना है तो सदृश इसलिए आया यह घर साफ करो या वह घर साफ करो ये इसलिए या वह के लिए क्या आया आया है ना हाँ नंबर दो नंबर दो पे क्या लिखते हैं लोग बताओ वर्बल क्वेश्चन अरे घर साफ कर तो वर्बल क्वेश्चन क्या होते संगा मराठी हाँ कर तो मनते तू क्या लग रहा സമോ സാ വാ വരാട്ടേ വാക്ലട്ടി കാണുന്ന മരാ ഹിന്ദിവാളോ ഗ്രാഫോ ലാസ്റ്റ് കോ എസ്

घर साफ कराल का करशील का हां घर साफ कराल का करशील का ल्या आता करमल कराल का कशाला करशील का इथ हाँ। कर म्हणतो आपण घरा म्हणतो करशील कराल का घर साफ करोगे क्या करशील का करनार का करशील का करेगा क्या समज आता एक गोष्ट लक्षात ठेवायची मी सांगतो ती इम्पेरेटिव्ह सेंटेन्सचा वबल क्वेश्चन करताना त्या वाक्याच्या अगोदर विलीव लावायचं काय लावायचं लोक लावायचं काय लावायचं तुम्हाला सांगितलं होतं करता कधी प्रकट होईल मी सांगणार तुम्हाला सांगितलं का नाही आला करता बाहेर आला आणि क्वेश्चन म्हणवायचा नाय्य क्रियापद करशील का कोणता काय वाटतोय विचार वाटतो ना करशील का विचार वाटतय म्हणून विल आलंय विल सुरुवातीला आलं बर मी सांगितलं काय आद्यार्थी वाक्याचं इम्पॉर्टिव्ह सेंटेन्सचं वबल क्वेश्चन करताना या वाक्याच्या अगोदर पहिल्या वाक्याच्या अगोदर विल्यू लावा डोकं लावायचं काय मग कोणतंही वबल क्वेश्चन जगातला सो विल्यू पुढं काय क्लीन द हाऊस

तेच वाक्य बोलायचं आपल्याला क्वेश्चन वगैरे नाही सिंपलच वाक्य शेवटी स्टॉप असते ना अफर्मेटिव्ह बोलायचे अद्याप द्यायचे आपल्याला इम्परेटिव्ह असलं पाहिजे कसं बोलतो आणखीन हा बाबा बाई साई आण अरे प्लीज म्हणताय का नाही म्हणत घर साफ घर साफ ठेव जातो ते नाही घर साफ ठेव ते बापाचं नोकर आहे का म्हणते ते म्हणते प्लीज घर स्वच्छ ठेव हो? हा ठेवतो हो ना असं बोल ना थोडा इज्जत ते बोलू ना म्हणते है ना मग काय आणायचं हात दोळायचे नंबर वन आलं परत काय प्लीज कृपया कृपा करके घर साफ रखो घर साफ ठेव ठेव नाही कर कृपया घर साफ कर प्लीज घर साफ कर पाहुणे नाट प्लीज प्लीज हा असं ना प्लीज म्हण ना दुसरं घर साफ कर ऑर्डर द्यायची नाही म्हणताय आता कृपया म्हणलं आपण बी डोकं लावायचं नाही काय करायचं अगोदर प्लीज झालं प्लीज क्लीन द हाऊस काय डोकं लावलं काहीच नाही बऱ्याच्यामध्ये पण आपलं बरोबर आप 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 क्वेश्चन म्हणता येईल ना काय बोला कृपया घर साफ करोगे क्या साफ काय करशील का करशील का परत याच्या अगोदर देखील बिलीवच लावायचं डोकं लावायचं नाही याच्या अगोदर याच्या अगोदर बिलीव लावला आपण याच्या अगोदर विलीव लावायचं बोला बोला, बोला। विल यू प्लीज क्लीन द हाऊस डोकं लावू नका अजिबातच नाही लावायचं लोक क्रिएटिव्हिटी वाला कानाच्या वरचा मागच नाही वापरायचा कानाच्या खाली सगळं हा सो जाने का वन टू वन टू वन इज सिंपल टू इज वर्बल क्वेश्चन डब्ल्यू एच बनो तो बनी आराम की घोषणा करते हो और एक और एक चीज ध्यान रखो निगेटिव में इंती कर रहे हैं निगेटिव में भी जैसे इधर मैंने आपको वर्बल क्वेश्चन बनाने के लिए रूल बताया वैसे निगेटिव बनाने के लिए कुछ नहीं करना है शुरुआत में डू नॉट लिखना है क्या लिखना है बस इतना ही लिखना है किती सुरुवात में फर्स्ट लेकिन पहिले निगेटिव्ह लिखना पडेगा ना क्या लिखना पडेगा घर हा आता आलं तू झालं तुझं नाव आहे अक्षय आलं का निगेटिव्ह येणार आहे तर बघा लक्ष दे काय सांगा आता घर साफ काय करू नको नका पाहुणे जेवतात सगळे धूळ तापलात जाईल बोमलच बसतील जे एक नातलं नातं आलंय मुलीचं बोंबल जाईल ते म्हणते त्यांच्या नाकल नाही काय ताता सगळी धूर गेले धूळ गेली जमता जमता बोडल आ चार वर्षानंतर पहिलं रिलेशन आलंय ते उडून लावणार त्यामुळे घर साफ करू नको जरा पाहुणे जेवल्यावर घर साफ कर आताच नको ते फटा घेऊन इकडे येऊ बोंबलत आहे ना बरं थांब घर साफ करू नको धूळ उडू नको माझ्या सासरवाडीचे लोक जेवत आहेत ना घर साफ करू नको मुली काय म्हणेल लग्न झालेली थांब अरे माहेरचे लोक जेवत आहेत तुम्हाला एवढी अक्कल नाही कधी उठता लागली लाडू मारायला हा माझ्या बाहेरच्या लोकांच्या ताकद धूळ धूर जाईल सगळी हा तुम्हाला एवढी काळजी नाही आमच्या घरच्या लोकांची ओके घर साफ करू नको किंवा नका काय मग काय सांगितलं तुम्हाला आता हे तिच्या अगोदर दुनॉट लावायचं डोकं लावायचं नाही क्लीन द हाऊस ओके आता दुनॉटला आपल्याला निगेटिव्ह ऑलवेज आपला सवय आहे दोन प्रकारला दोन काय डोंट क्लीन द रूम रूम कुठं तर हाऊसचं रूम झालं का हाऊस हाऊस आखं घर साफ करायचं आपल्याला ओके आता हे म्हणतील नाही नाही मिस्टरांची वेगळी माझी वेगळी आप आपली साफ करायचं घर साफ करायचं चाललंय आपलं आहे ना रूमचा विषय नाही अख्खे घर आहे ओके आता काय याचा वबल क्वेश्चन बनवा घर हिंदी बोलो साफ नाही करो गे क्या करू नको करणार नाही का साफ काय करणार नाहीस का इस वाक्य का मैं आपको एक स्पेशल फीचर बताता हूं इसका स्पेशल मीनिंग दिखता बीजेपी का है है कांग्रेस का तो दिखता कांग्रेस का है है बीजेपी का कुछ भी मान लो तो नेगेटिव है आई पॉजिटिव कर थी करना ना इसका मुझे कहा करना लोग कर। तो दिखने में नेगेटिव है लेकिन है उधर ना हर का मुझे कहा उधर चॉकलेट ना कहना का म्हणजे so, उस सो से वाक्य काम करता है सो so, घर साफ करणार नाही का मग काही आटत गे लवकर किती वेळ झालं आहे ना लय सो घर साफ करणार नाहीत का ऑफकोर्स इथं पण काय करायचं डोकं लावायचं नाही इकडे काय लावलं विल्यू इकडे विल्यू नॉट लावायचं इकडे लावलं विल्यू इकडं विल्यू नॉट लॅम आणि पहिलं वाक्य आहे तसंच विल यस will you not हिंदी वालों को समझ में आया क्लीन यस सर डस्ट हाउस सर नहीं करोगे क्या मतलब करो है ना तो so, दिखने में नेगेटिव है, है तो है वो पॉजिटिव सो so, क्या लगाया लगाया हम लोगों ने विल यू नॉट उधर क्या लगाया था विल यू इधर लगाया विल यू नॉट तो विल यू नॉट का शॉर्ट में क्या हो जाएगा नॉट oh, को विल में लगाओ यो को थोड़ा इधर सांगित वॉन्ट क्लीन वा आणि यु सोडून द्यायचं रेकॉर्ड मध्ये आहे परत परत आहे का आपण काय बोललो है ना वॉन्ट यू काय येस क्लीन द हाऊस वॉन्ट यू क्लीन द हाऊस डोकं लावायचं नाही चला पहिलं घ्या परत कस तुम्हाला हात जोडून सांगते माझे पप्पा जेवत आहेत घर काय साफ सो हा का कृपया करके घर साफ मत करो भाई साबी कृपया कृपया घर कृपया नहीं बर का कृपया है साफ करू नको कि सो नका लगा so, प्लीज प्लीज हाँ पहले वाक्य के पहले प्लीज रखो बस बाकी तो पहला वाक्य है ना ऊपर का लिखो ना डू नॉट क्लीन द हाउस गॉट इट सॉरी और प्लीज के बाद में दूसरा टाइप का लिखो डोंट इसको भी दाम उंगली रख करके लिखने का है क्लीन द एक एक शब्द देख के लिखो टी ऑफ कॉमेटिंग द मिस्टेक अच्छा इसका बनावा कृपया घर साफ मत करो प्लीज घर साफ मत करो अभी क्वेश्चन बनाओ मराठी मधे कृपया घर साफ करो न का, न को। साफ ना नको कस वृपया घर साफ करनास का है मीनिंगफुल

उसे इधर बुलाओ, बोलाओं इकड़े बोलवा, बोलवागु बगुन, बगुन लिया सेट बनवा, बनवाला इकड़े बोलवा बर रिकॉर्डिंग रेकॉर्डिंग संपोजा बुरा तुम्हारा पुनः एकदा आठवन दिया, तो प्लीज पे अटेंशन हियर यहाँ पर ध्यान रखो हर वाक्य में एक विशेष चीज है क्या है क्लीन द हाउस क्लीन द हाउस क्लीन द हाउस क्लीन द हाउस है क्या सभी वाक्य में जो भी चेंज हो गया है वो सिर्फ इस वाक्य के पहले ही हुआ है ध्यान दो सारे के सारे टाइप में पहला वाक्य वैसे का वैसा मौजूद है समझ देख इज द स्पेशल फीचर ऑफ दिस टाइप सर वाक्य कि नहीं जो क्या कर रहे तुम्हारा निगेटिव बनवाईला डो नॉट ऑपरा और वोल क्वेश्चन बनवाट एवढंच आहे काही वेगळं नाही सो दिस इज ऑल अबाउट द सिम्पल इम्परेटिव्ह सेट ठीक आहे दुसरा सेट बनाव कोणता उसे इधर बोलाव त्याला इकडे बोलवा तो पहिलं काय होईल कॉल हिम हिअर तो प्लीज प्रोसीड विथ द अदर सेंटेन्सेस कमान बनवा